धर्म प्रेमी बंधु, ते कुसै संत कन्नै मेल होंदा, ते संत केह् करदा? परमात्मा कन्नै जोड़दा। फिर जेह्ड़ा किश संत आखदा, ओह्दे उप्पर चलें ते परमात्मा उस जीव गी अपने लागै करी लैंदा। जिस दिन साढ़े संकल्प विच कोई फर्क आवै, अपने आप च दिहाड़ी च दिक्खना, अस किन्ने पुन्न करा दे, किन्ने पाप करा दे आं, उं'दा लेखा रखचै। जेह्ड़ी गलती ऐ, ओह्दे पर बी ध्यान देचै। और जिस दिन साढ़ा संकल्प टुट्टी जा अच्छे कर्म परा, उस दिन असें भोजन नहीं खाना चाहिदा, रुट्टी नहीं खानी चाहिदी। परमात्मा दी भक्ति करदा ऐ, कोई नित नियम करदा ऐ, संकल्प विच रहियै करदा ऐ, ते जिस दिन ओह् टुट्टी जा ते उन्नै रोना चाहिदा ऐ, परमात्मा ने, अज्ज मेरे आखेआ कोई गलती होई ते परमात्मा ने अपने चरणें च मिगी औने दी इजाजत नहीं दित्ती। जि'यां असें संकल्प लेदा, जेह्ड़े जी हवन पर बैठे दे, भी 12 हवन करने देवी दे नांऽ दे, एह्दे च शक्ति दियां गै आहुतियां ज्यादा पौंदियां। ते प्रार्थना करनी, अजकल सारे अपने अपने घरें बिच जोत लांदे न ते माता दी प्रतिमा, चंडी मां दी प्रतिमा चौकी पर रक्खियै लानी ते सवेरै उसी याद करना, ओह्दा ध्यान करना। इक दे घरै बिच कोई बाधा नहीं होंदी, ओह् शक्ति ऐ। कोई कुसै चीज दा भै नहीं रौंह्दा, कोई चीज आई नहीं सकदी घरै च। दूआ नंबर, माता अपने चरणें कन्नै लाई रखदी, जिसी रोज याद करना। अस अद्धी राती जिसी सिमरने आं परमात्मा गी, ते उसी भी पता मिगी कु'न सिमरा। और धर्म प्रेमी बंधु, फिर बड़ी माता दी किरपा ऐ, एह् तुस आपे नहीं आए, तुसें गी माता ने गै आंदा। जेह्ड़े भी जी आए, लागे आए, दूरा आए, माता दी किरपा ऐ ते ओह् आए। अपनी मर्जी कन्नै नहीं जाई सकदा बंदा। पिछले जन्में दे पुन्न कर्म ओह्दे होंदे ते परमात्मा उसी अपने चरणें कन्नै लाई लैंदा, उ'ऐ जीव परमात्मा कन्नै जुड़दा। और धर्म प्रेमी बंधु, जिसलै परमात्मा ने सृष्टि रची ना, ते शक्ति दा बड़ा रोल ऐ। आत्मा ते परमात्मा ने पाई ओड़ी बिच, चेतन, जड़ ते चेतन दा मेल होए दा। जड़ शरीर ऐ ते चेतन परमात्मा। चेतन आत्मा जेह्ड़ी बिच ऐ, ओह् चेतन ऐ। चेतन आखदे जेह्ड़ी चीज हिल्लै झुल्लै, ते जड़ आखदे जेह्ड़ी चीज इक्कै थाह्रै पेई र'वै। एह् पंज तत्व दा बने दा, पंजें तत्वें दा शरीर, एह् जड़ ऐ, पृथ्वी, काश, अगन, जल, वायु। एह्दे बिच जेह्ड़ा चेतन ऐ, ओह् आत्मा ऐ परमात्मा दी, जेह्दे करियै एह् हिलदा ते बोलदा। और जिसलै चेतन बिच्चा निकली जंदा ते शरीर जड़ पेआ रौंह्दा। एह् जेह्ड़ी बोलने दी शक्ति ऐ, दिक्खने दी शक्ति ऐ, सुनने दी शक्ति ऐ, चलने दी शक्ति ऐ, एह् सारा देवी दा रोल ऐ, शक्ति दा रूप ऐ। आखदे नी, जिसलै बंदे आखै नेईं बलोऐ ते आखदे, "हून ओह्दे च शक्ति है निं रेही बोलने दी, हून ओह्दे च शक्ति निं रेही चलने दी, ओह्दे च शक्ति निं रेही कैह्दी, अक्ख बी चमकने दी।" उसलै बिना शक्ति दे अक्ख भरभट्टे बी नेईं हिलदे ऐ, शक्ति दा इन्ना रोल ऐ। तां गै भगवान शिव दा अद्धा शरीर स्त्री दा ते अद्धा शरीर पुरुष दा ऐ। एह् दर्शाए दा इस करियै कि बिना शक्ति दे परमात्मा भी कम्म नहीं चलाई सकदे।